नहमदु व नसल्ली व नसल्लिमु अला रसूलिल करीम। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। राहे इस्लाम में तमाम दोस्तन के खुशामदीद। प्यारा दोस्तों, अज नई मालूमात खणी तव्हांजी खिदमत में हाज़िर थियो आहियां। यकीनन तव्हांखे असांजो इस्लाही ॻाल्हियूं ज़रूरु पसंदि ईंदियूं। प्यारा दोस्तों, नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ते दुरूद पढ़ण जो काफ़ी फज़ीलतूं आहिनि ऐं काफ़ी इन में कामयाबियूं आहिनि, सआदतूं आहिनि। अल्लाह पाक असां तव्हांखे हुज़ूर जे मथां दुरूद पढ़ण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जे मथां दुरूद पढ़ण, सलात पढ़ण जो काफ़ी फज़ीलतूं आयूं आहिनि हदीस पाक में। ऐं नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जे मथां दुरूद पढ़ण वारो माण्हू ख़ुशि नसीब माण्हू आहे, जंहिंखे अल्लाह इहा तौफ़ीक़ ऐं सआदत नसीब करे थो। प्यारा दोस्तों, नबी पाक सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जो फ़रमान आहे, अल्लाह जे प्यारे महबूब करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम फ़रमायो त जेको शख़्स ॾींहं में मुंहिंजे मथां हज़ार मरतबा दुरूद पाक पढ़े थो, उहो तेसीं ताईं न मरंदो जेसीं ताईं ज़िंदगी में पंहिंजो मक़ाम जन्नत में न ॾिसी वठे। यानी मरण खां अॻु में उहो माण्हू जन्नत में पंहिंजो मक़ाम, पंहिंजी जॻह ॾिसंदो, बाद में मरंदो। यकीनन केतिरी न ख़ुशख़बरी आहे असां तव्हांजे लाइ जो असां दुरूद पाक पढ़ूं ऐं असांखे अल्लाह पाक एतिरनि नेमतुनि सां मालामाल फ़रमाए त देरि छो था कयूं। असां हलंदे घुमंदे फिरंदे असांजी ज़बान ते दुरूद पाक हुजे। इहा हिकु अहिड़ी इबादत आहे यकीनन जंहिंजे अंदरि को वक़्तु मुक़ररु न आहे, को टाइम मुक़ररु न आहे, जंहिं वक़्तु पढ़ूं। यकीनन अल्लाह जे प्यारे महबूब जी सलात दुरूद महबूबनि करीमनि जे मथां पढ़ण इहा वॾी ख़ुशनसीबी आहे, वॾी सआदत आहे। अल्लाह पाक असां तव्हांखे तौफ़ीक़ नसीब फ़रमाए। वरी नई मालूमात खणी तव्हांजी खिदमत में हाज़िर थींदुसि। तेसीं ताईं इजाज़त ॾींदा। अल्लाह।